ଆଗେ ଫୁଙ୍କି ମୁଁ କାଟିବୁନି କେ ହେଲା କାଟି ଫୁଙ୍କି ସରେ ବେ କ୍ୟାଣ୍ଡେଲ ଜଳିଲା ସିଏ ତାଙ୍କର ଡେରି କ୍ୟାଣ୍ଡେଲ ଜଳିଲା ସରିଗଲା ଆସ ଚଲେ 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 चल सोचो चल चला चल जा सेपड़ पड़ा सेपड़ पड़ा शीघ्र आस अच्छा तो लगे में आ बाबा लो बाबा आगे फुंकी सरी तब ले करिवो तोळा को ताको दे गूगल पर दे onu सीधा onu फोटो के कैंडल में डरो बटू से हैप्पी बर्थडे टू यू happy birthday to you